बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं। मन्तव्य जुइ, अनं लिपा धर्मदेशना। धर्मदेशना लिपा थौंयागु मुख्य ज्याझ्वः कथं झी संघनायक भन्तेयात अभिनन्दन कार्यक्रम दु। अनं लिपा बुद्धमूर्ति दातापिं ला, झी अमी दाइ वसपोलपिन्त प्रशंसा पत्र लःल्हायेगु जुइ। अनं लिपा झी संघनायक भन्तेपाखें आशिष वचन नाप आशीर्वाद पाठ जुइ। आशीर्वाद पाठं लिपा कार्यक्रमय् धन्यवाद ज्ञापन व पुण्यानुमोदन कथं थौंयागु कार्यक्रम थुकथं जुइगु जुल। उकिं आः झी सकल उपासक उपासिकापिं शान्त जुयाबिज्याहुँ। झीगु कार्यक्रम आः सुरु जुइ धुंकल। उकिं सकलें शान्तपूर्वकं कार्यक्रम जुइगु इलय् थन विशेष यानाः हलय् दुने च्वनाच्वंपिं झी सकलें कार्यक्रम जुइगु इलय् दनाः बिज्यायेगु, अनं लिपा खँ ल्हायेगु छकः मयाःसा झीगु कार्यक्रम अझ नं बांलाइ धइगु नं छकः जिं लुमंकाच्वना। उकिं आः झीगु कार्यक्रम सुरु जुइ धुंकल। पाखें नं अनं लिपा फेसबुक मार्फत नं कार्यक्रम लाइभ प्रचार जुइगु जुयाः शान्तपूर्वकं हलय् दुने च्वनाबिज्यायेत नं छकः जिं लुमंकाच्वना। आः झीगु कार्यक्रम अनुसार दकसिबय् न्हापालाक पञ्चशील प्रदान यायेगु जुइ। उकिं पञ्चशील प्रदान यानाबिज्यायेगु लागि थन बिज्यानाच्वंम्ह झी दकसिबय् थकालिम्ह भन्ते नं जुयाबिज्याःम्ह ला झी नेपाः इमय् संघनायक जुयाबिज्याःम्ह झी श्रद्धेय बोधिसेन महास्थविर भन्तेयात जिं प्रार्थना यानाच्वना। बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त पञ्चशीलय् प्रतिस्थापन यानाबिज्यायेगु। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। झी सुमंगल विहारया भूतपूर्व अध्यक्ष बहादुर शाक्य, उथें हे वर्तमान सुमंगल बौद्ध संघया उपाध्यक्ष तारादेवी शाक्य वसपोलया तःधिकःम्ह काय् अमीर शाक्य वसपोलं हरेक बुद्ध जयन्तीबलय् दुर्गम क्षेत्रय्, काठमाडौं तिनि दुर्गम क्षेत्रय् बुद्ध मूर्ति दान बीगु लिपा समयानुसार थन न्ह्यथनीगु नं जुइ। वहे अनुसारं वसपोलया जन्मदिनया उपलक्ष्य कयाः थौंया दिनय् विराटनगरय् समीर शाक्य, अनं रेश्मा शाक्य, उथें तुं हे सजिर शाक्य, आर्य, आर्य शाक्य, उथें तुं हे आरव शाक्य, उथें तुं हे शबनम शाक्य, अनं लिपा सुनिता शाक्य, खादा अर्पण यानाः दातापिन्त धन्यवाद यानाः सम्मानना बिज्यायेगु लागि झी राजा शाक्य उपासकयात न्ह्यःने ब्वनाच्वना। शाक्य, झी प्राणमाया शाक्य, यानाः वसपोलपिन्त सम्मानना बिज्यायेगु लागि श्री कालिचरण शाक्य व थें तुं हे राजा शाक्य वसपोल उपासकपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद ज्ञापन याना। सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्ञात सो बुद्धो खमतु तं मम। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो। मेरो छैटौँ पटक हो। सबभन्दा पहिला त मैले चुकुवाबालमा भन्ने दिदीले भन्नुभयो, चुकुवाबाल, यो तहबाल सायद यो जङ्गलमा, त्यहाँको पनि क्वाबाल नै हो। अनि त्यसपछि यहाँ गुरुमा, क्वाबालमा गुरुमा, उहाँको नाम के? गुरुमा, अमरावती गुरुमा कहाँ बिहारमा, बालमा। उहाँ पनि क्वाबाजु नै भनेर राखेर, उहाँ पनि क्वाबाजु नै राखेको हो। अनि छैटौँ पटक यो विराटनगरमा हो है। त्यस मैले किन बुद्ध जयन्तीको गाँसेको भने, बुद्ध जयन्तीको नि फैला गर्नुभएको। अब बुद्ध जयन्तीमा यो खास मूर्ति मैले दान दिइरहेको मतलब किनभने, अब सबभन्दा पहिला जिन्दगीमा मैले यो बुद्ध मूर्ति दान गरेँ। नेपालका आठौँ संघनायक भन्तेज्यूलाई मेरो वन्दना, उपसंघनायक भन्तेज्यूलाई वन्दना, अरू सम्पूर्ण। विराटनगरको लागि अमीर दाइले हाम्रो अनुरोधमा बुद्ध विहारमा पहिला एउटा बुद्ध जयन्ती समारोह मनाउने मूर्ति, अनि त्यसपछि बुद्ध जयन्ती स्तम्भ बनाएको छौँ हामीले, त्यसको लागि एउटा चाहिँ वरद मुद्राको बुद्ध मूर्ति दान गर्नुभएको थियो। त्यही क्रममा हामी यो नेवार मिलगुरु तथा पोखरास्थित त्रिरत्न गुम्बा विहारबाट सबैलाई शुभमंगल। म पञ्चासेको पर्वत पञ्चासे बुद्ध विहारको निर्माणमा रहँदा रहँदै अचानक फोन आयो कि हामीलाई पनि त्रिरत्न गुम्बालाई पनि एउटा मूर्ति हामीलाई प्राप्त। अमीर दाइयात यक्व यक्व। छाता कन्याना दातापिन्त सम्मान यायेगु विराटनगरया। मस्याःगुलित गः गः दइ, अन ध्वगिक स्यनावनी हं। गरिब नं जुयावनी हं। व छगू झीसं व शिक्षा काये मफु। नां बौद्ध धयाच्वन। बौद्ध नामं जक बौद्ध जुयाः भगवान बुद्धया विषय ABCD क ख ग घ हे मसिल धाःसा उइत बौद्ध धयाः ज्यालगय् जू कि मजू थें च्वं। तर उकिया परिपूर्तिया निंतिं अमीर दाइनं गां गामय् गु बिम्ब धकाः धाइ, मूर्ति धकाः नं धाइ, बुद्ध बिम्ब धकाः धाइ। व थें जाःगु तःधं उकिं थें मनूतय्‌त सालेगु शक्ति मेगु दइ मखु। छाय्‌धाःसा छाय् व बुद्ध मूर्तिं मनूतय्‌गु ध्यान आकर्षण याइ ला? छलफल मिश्रं बुद्ध मूर्ति गुलि ब्वाँय् जुयाः लिमलाः फमलाः जुयाच्वंगु खः ला? हथाय् चायाच्वंगु थें खः कि मखु? न्ह्याबलें मिखा तक्क तिनाच्वनी ला? धाःसा दइ मखु। धन सम्पत्ति नं मदु। अज्याःपिं मनूत दु कि मदु? अज्याःपिं नं दु का। हानं गुलिसिया ध्यबा तयाः तयेथाय् मदु, निसन्तानपिं दु कि मदु? इमि थःम्हं दान यानाः मेपिन्त दान याकी मफुपिं का। निसन्तानपिं दु। गुलि परिवार सम्पत्ति नं दु, धन सम्पत्ति नं दु। अज्याःपिं मनूत छु ले? थःम्हं नं दान यानाः, थःम्हं नं उदार भाव क्यनाः, त्याग भाव क्यनाः, मेपिन्त नं उकी सहभागी याकीपिं, इपिं दक्व च्वह्यंपिं अथवा श्रेष्ठपिं, उत्तमपिं व्यक्तिपिं धकाः भगवान बुद्धं धयाबिज्यानातःगु। अय्‌सा झीपिं थ्व लँ वनेत धइगु थःगु कर्मानुसार हे जुयाच्वनी। आः झीत पुजा यायेमाः, झीत प्रशंसा यायेमाः धयाः म्हुतुं जक वां खायाच्वनां मजिल नि। थःम्हं गुण नं यानातयेमाः। अले व गुण यानाः भगवान बुद्धया धर्मय् दुगु कारणं यानाः झीसं कर्म अनुसार हे झीपिं जुइ फत धाःसा, छु जुइ ले धाःसा झीत व फल त नये दइ। आः जि थन मचाबलय् निसें स्यू, बहादुर बाज्यां हस्तय् यात, अले हाइस्तय् यानाः थौंकन्हय् छय् छुइ तक नं संलग्न जुल का। छम्हय्‌सिगु कारणं मखु ला। झी व कागति तिसिबलय् थाकु दे, तिस्यू तिस्यूलिसे न्ह्याक्व छाःसां झी तिसी फु कागति। व शक्ति अथें दयावइ, व उत्पादन जुयावइ। अय्‌सा झी दान पुण्य यायेगु धइगुलिं ल्वःस्याये मज्यू। यदि गरिब जुइ मयःसा, अभाव धइगु मयःगु खःसा, झीसं व बीगुलिं गुबलें ल्वःस्यानाच्वने मज्यू। थःके दुसा बियाच्वन। मदुसा जुइत। अले व क्वःछिनाच्वना थः नं नइ मखु। अले व दास जुयाः, धनया दास जुयाः सिनावनीपिं यक्व दु। झीगु नेपालय् 100 मय् 68म्ह मनूत छु जुयाः सिनावनी? ध्यबा मू जक मुंकाः स्वः जक थनाः मनःसि सिनावनी। यः कि मयः? ख्वाः स्वये फय् अथे थें च्वं। व छता याये मज्यू बा। थःम्हं कम से कम कमाइ यानाः ला छु यायेमाल? पाचुक नयेमाल, सुचुक नयेमाल। व यायेमाः, धात्थें यायेमाः, धात्थें जीवन सफल यायेगु खःसा। गु उपमा, गु उदाहरण थौं झीत अमीर दाइनं क्यनाच्वंगु दु। धाःसा उलिमछि नां कयाहःबलय् जि हे धलमलय् जू, च्वयेगु ला मच्वयेगु, च्वयेगु ला, च्वये हे मफुत। उलिमछि याये फु धइगु छगू धन्य धकाः झीसं साधुकार जक ब्यूसां झीत नं व पुण्य लानाच्वनी। अय्‌जुयाः धन्य वसपोलं गु बुद्ध शासनया प्रचार प्रसारय् टेवा बियाबिज्यात वसपोलयात यक्व यक्व साधुवाद बिसें दीर्घायु जुइमा, आयु वर्ण सुख बल प्राप्त जुइमा, जीवनय् छुं प्रकारया कठिनगः पंगलः मवय्‌क। भन्तेनं धयाबिज्यात। खय्‌त झीगु थौंया मुख्य कार्यक्रम छगू संघनायक अभिनन्दन नं खः। गु झीसं गुलि संघनायक अभिनन्दन नाप नापं वसपोल भन्तेयागु विषयत कयाः झीसं नवाये माःगु खः, उलि नवायेगु समय नं मब्यूगु जुयाः चाहिँ नवायेगु मतिइ मयाना। तर चाहिँ वसपोलया सम्बन्धी मुख्य खँत गुलि नं खः, व अभिनन्दन पत्र झी सुमंगल विहार सुमंगल बौद्ध संघपाखें प्रदान यायेगु अभिनन्दन पत्र खः। उकी चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः यक्व समय मकासे थ्व अभिनन्दन पत्रय् छु उल्लेख जुयाच्वंगु दु धकाः धइगु जिं सल्लं छःपिनि न्ह्यःने ब्वना यंके। श्री सुमंगल विहार, लुकुसी, वडा नम्बर 6, यल महानगरपालिका, हनापौ। पूज्यपाद नेपाःया च्याम्हम्ह संघनायक श्रद्धेय बोधिसेन महास्थविर, बोधिचर्या विहार, बनेपा। अग्रणी संघ अभिभावक, यलया गाहबालय् वज्राचार्य कुलय् महन्त वज्राचार्य व मां केशरी वज्राचार्यपाखें विक्रम सम्वत 2007 माघ 25 गते शुक्ल पक्ष प्रतिपदा खुन्हु जन्म जुयाः थः हे बौ भिक्षु अतुलसेन महास्थविरया आचार्यत्वय् बहुजन बौद्ध आनन्द विहार सोनाथ दार्जिलिङय् विक्रम सम्वत 2023 सालसं सामणेर दीक्षा प्राप्त यानाः विक्रम सम्वत 2027 साल कार्तिक 21 गते भिक्षु धर्मधर महास्थविरया उपाध्यायत्वय् व भिक्षु अतुलसेन महास्थविरया आचार्यत्वय् मालनदी कुदक सीमाय् उपसम्पन्न जुयाः नेपालय् पुनर्जागरित थेरवाद बुद्ध शासनयात धिसिमिसि धाय्‌केत थःगु सारा जीवन समर्पण याना बिज्याःम्ह छःपिं छम्ह अग्रणी संघ अभिभावक खः। आदर्शवान संघ नायः। विक्रम सम्वत 2007 सालसं स्थापना जूगु सारा बौद्ध जगतय् नेपाःया थेरवादी बौद्धपिनिगु प्रतिनिधित्व यानाच्वंगु संस्था अखिल नेपाल भिक्षु महासंघय् कार्यकारिणी सदस्य, सचिव, अध्यक्ष, धर्मानुशासक इत्यादि पदय् च्वनाः नेपाःया थेरवाद बुद्ध शासनय् संघ उपनायक नं जुयाः बुद्ध शासन अभिवृद्धि व चिरस्थायी यायेत हःपाः बिया बिज्याःगु नेतृत्वदायी भूमिकायात कदर यासेंलि म्यानमार सरकारपाखें प्रदान याःगु महासद्धम्म ज्योतिक ध्वज उपाधिं विभूषित जुया बिज्यात। उकिं छःपिं छम्ह आदर्शवान संघ नायः खः। प्रेरणादायी संघरक्षक, धर्मरक्षक। बुद्ध जन्मभूमिया कुलपुत्र छःपिन्सं सारा नेपाः देशय् जक मखु, विदेशय् नं बुद्ध शिक्षा प्रचार प्रसार यायेगु तातुनाः भारतय् बौद्ध जन आनन्द विहार सोनाथ, बौद्ध संघाश्रम मालबजार, अले नेपालय् सुदर्शन विहार, बनेपा आदि थासय् विहार जीर्णोद्धार यायेगुली सदस्य जुयाः नापं बोधिचर्या विहार काभ्रेया संस्थापक जुया बिज्यात। छःपिन्सं याना बिज्याःगु सेवादायी भूमिका कथं छःपिं छम्ह प्रेरणादायी धर्म संरक्षक नं खः। बौद्ध साहित्यया प्रवर्धक। माध्यमिक शिक्षा, सूत्र, विनय विशारद, सिलगढी, दार्जिलिङपाखें बौद्ध शिक्षा लाना कयाः नेपाःया उच्च शिक्षा ब्वःमिपिन्त मदय्‌क मगाःगु त्रिपिटक अन्तर्गत अंगुत्तर निकाय, थेरगाथा, थेरीगाथा, विमानवत्तु, वेदवत्तु सहित थ्यंमथ्यं निगू दर्जनं मयाक धार्मिक सफू अनुवाद व सम्पादन याना बिज्याःम्ह छःपिं छम्ह बौद्ध साहित्यया प्रवर्धक नं खः। विक्रम सम्वत 2077 साल श्रावण 19 गते सोमबार, बुद्ध सम्वत 2564, इस्वी सम्वत 2020 अगस्त 3 तारिख, नेपाल सम्वत 1140, गुंपुन्हि खुन्हु येँ स्वयम्भू स्थित ऐतिहासिक आनन्दकुटी विहारया सीमागृहय् सकल भिक्षु संघपिं समागम जुयाः संघनायक पतित्थान विधि सहित संघ सम्मतिं विधिपूर्वक छपिन्त नेपाःया च्याम्हम्ह संघनायक कथं पदस्थापना याःगु झी सकसिया निंतिं तःधंगु हे गौरव खः। छपिन्सं नेपाःया बुद्ध शासन संवर्धन, प्रवर्धन व संरक्षणया ज्याय् यानाबिज्याःगु महान सेवा गुणयात स्मरण यानाः यलया तुगु श्री सुमंगल विहारपाखें संघनायक महासद्धम्म ज्योतिक ध्वज छलपोल भिक्षु बोधिसेन महास्थविरया चरणसं थुगु अभिनन्दन पौ धर्म गौरवपूर्वक दोहल्पा देछानाच्वना। चिरं तिट्ठतु सद्धम्मो। अनागारिक संघ, लामा गुरुजुपिं व विभिन्न थासं ताःहाकः धयाच्वना, समय मदुगु छोटकरीया यायेत सनाच्वना। विभिन्न थासं बिज्याःपिं झाःपिं सकसित दकलय् न्हापालाक जि बोधिसेनया पाखें मंगलया कामना यानाच्वना। ओवाद ला बीगु बखतय् 11:10 जुल, कने मते भन्ते धाल। बी मते हं। अय्‌जूगुलिं ओवाद बी मखुत। आःयागु अवस्थाय् गथे छलपोलपिं शान्त जुयाः आनन्दपूर्वकं च्वना बिज्याःगु खः, अथे हे बुद्धयागु ज्ञानयात न्यनाः, थुइकाः, सीकाः, उगु लँय् पलाः न्ह्याकाः आः थें तुं जन्म, जरा, व्याधि, मरण मुक्त मजुतले, निर्वाणय् मथ्यंतले छलपोलपिनिगु तुति लर्खरे मजुयेमा। गुगु लँय् पलाः तयाः न्ह्यायेत सनाच्वंगु खः, व पलाः छलपोलपिनिपाखें लिचिले मलेमा। थः नं न्ह्यःब्वानाः मेपिन्त नं साला काये फइगु शक्ति छलपोलपिन्के दयेमा धकाः थुलि धयाः आशीर्वाद छकः भिक्षु संघपिनिपाखें बियाछ्वये। सब्बीति देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खया। ज्यू, झीगु कार्यक्रम अन्त्यय् थ्यंगु दु। समय नं यक्व कारणं कार्यक्रम ताःहाकः मखु। थनं लिपा झीसं झीगु कार्यक्रम अनुसार धन्यवाद ज्ञापन तथा पुण्यानुमोदन यानाः झीगु थौंयागु थ्व संघनायक नेपाःया च्याम्हम्ह संघनायक भन्ते व उपसंघनायक भन्तेपिन्त सादर वन्दना। सकल श्रद्धेय ज्येष्ठ भन्तेपिन्त सादर वन्दना। बिज्याःपिं सकल श्रद्धेय भन्तेपिं, अनागारिक संघ, उपासक उपासिकापिं, समय यक्व वनाच्वंगु जुयाः यक्व न्हू वये मखुत। मेमेगु जूसां नं थौं झीगु थ्व ऐतिहासिक श्री सुमंगल विहारय् ऐतिहासिकया पुण्य कार्य सम्पन्न जुल। थौं झी विहारयापाखें तःधंगु झीत भाग्य चूलावल। नेपाःया च्याम्हम्ह संघनायक श्रद्धेय बोधिसेन महास्थविर भन्तेयात झीगु विहारयापाखें, संघयापाखें अभिनन्दन दुगु झीसं बी दुगु धइगु झीगु तःधंगु भाग्य खः। उलि तुं हे झी थन विहारय्, सुमंगल विहारय् बौद्ध संघया ताःहाकः तक अध्यक्ष जुयाः बिज्याःम्ह झी बहादुर शाक्य वसपोल दिवंगत जुयाः बिज्याःसां वसपोलया धर्मया वसपोलया सुपुत्र कथं झी थन अमीर शाक्य, भौ गुणलक्ष्मी शाक्य, उलि तुं हे काय् अमीर, झी समीर जुल, सचिव जुल, उथें तुं हे झी भाउ रेशमा जुल, उथें तुं हे म्ह्याय्‌पिं अन सपना व झी सुनिता लगायत परिवारय् दुजःपिं सकलें अन किजा झी अनिल शाक्य जुल, उथें तुं भाउ इच्छा शाक्यपिं लगायत सकल परिवारय् थःथिति न्यार संघय्‌पाखें सकसित नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। दकसिबय् न्हापां झी संघनायक झी बोधसेन महास्थविर भन्तेयात, उपसंघनायक गुणघोष भन्तेयात, उथें तुं हे बिज्याःपिं सकल श्रद्धेय भन्तेपिन्त सुमंगल विहारयापाखें यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। उथें तुं हे उपासक उपासिकापिं न्हाचः नं नां कयाः बिज्याःगु दु। झी थाय् थासं बिज्याःपिं दु। गन कि नमोबुद्ध, पोखरा, विराटनगर, चैनपुर, उथें तुं खाटबारी, थाय् थासं बिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। उथें तुं हे विशेष यानाः झी विहारयापाखें साधुवाद देछायेमाःम्ह झी विशेष व्यक्तित्व कथं थौंया दिनय् लुमंके बहःजूम्ह झी अमीर शाक्य, गुणलक्ष्मी शाक्य लगायत परिवारय् दुजःपिं झी तारादेवी शाक्य, वसपोलपिं सहित झी सकल उपासक उपासिकापिन्त विशेष यानाः थ्व पुण्य कार्य सम्पन्न याये फु धइगु झीगु तःधंगु भाग्य खः। उथें तुं न्हाचः विभिन्न तरिका रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसंघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते। सुमंगल विहारया विहार प्रमुख जुयाबिज्याःम्ह श्रद्धेय पन्यालोक महास्थविर भन्ते, थ्वयात ला म्हिगः थन बिज्याःगु खः। तर थन थौंकन्हय्‌गु सन्दर्भ मिले मजूगु कारणं यानाः म्हिगः क्यान्सल यायेमाःगु अवस्था वल। पन्यालोक भन्ते विहार प्रमुख जुयाच्वंगु कारणं यानाः झी विहारय् च्वंपिनिगु थ्व कर्तव्य नं खः। वसपोल भन्तेयागु गुणयात लुमंकाः परिवार यसको च्वं हजुर।